नाज़रीन अवामी न्यूज़ में खबरें सिलसिलो जारी है। इन वक्त के ठुल मां ख़बर ॾींदड़ ठुल जे सैयद दामन अली शाह मोहल्ले जे रवासी सैयद अरब अली शाह मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो आहे त साईं असांखे अब्दुर्रहमान शाह में ख़तरो आहे। असांजे ॿाहिरि प्लाट पिया आहिनि, उन प्लाटनि ते कब्ज़ो करे थो। असांजे पीउ जे मथां बंदूकां खणी आयो। सुबुह जे टाइम ते असां सवेर सां उथियासीं। सवेर सां मुंहिंजो वालिद साहब ॿाहिरि वियो। असांखे वधि में वधि अब्दुर्रहमान शाह जे पुटनि खां अज़ीज़ शाह, उन जो आसिम शाह ॿियो पुटु अथसि, असांखे उन खां वधि में वधि असांखे भउ थिए थो, ख़तरो थिए थो। बंदूकां खणी हथियार खणी असांजे पीउ खे मथां अची बीठो। असां सवेर सां ॿाहिरि निकितासीं त ॿाहिरि उहा भॼी विया। साईं असां घर ॾे भॼी आया त चए त बाबा मूंखे मारे थो पंहिंजो भाउ। उन ते सिर्फ़ु असां कम जे लाइ उनखे चयो अथईं त बाबा हिते कमु न कर, असां सां वेही किथे चारि असां सां ॻाल्हियूं कर, तूं असांजे प्लाटनि ते कब्ज़ो छो थो करे। असांखे वधि में वधि असांखे भउ आहे साईं अब्दुर्रहमान शाह को, अब्दुर्रहमान शाह जे पुटनि को असांखे तहफ़ुज़ खपे। SP जकमाबाद खे अपील आहे, SSP खे अपील आहे, DSP ठुल खे अपील आहे त जीअं त असांखे तहफ़ुज़ खपे वञे। असांखे इन माण्हू ख़तरो आहे, भउ आहे साईं अब्दुर्रहमान शाह मो, अब्दुर्रहमान शाह जे पुट मो। उन में साईं 2 पुट अथसि, ॿिन्ही पुटनि में असांखे ख़तरो आहे। सुबुह शाम जेॾी महिल बि हिन खे हथियारनि सां घुमंदा वतंदा, असां घर को ॿाहिरि निकिरी नथा सघूं। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।